ॐ नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्तुत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यास ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घायते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधव। द्वितीय अध्याय। सुतोवाच मुनिंक प्रश्न करने शुणी हरस मने मने गुणी। गुरुं को मने मने ध्याई परम प्रीति वाक्ये गाई। जीवर हित कृत कृत्य हसी कहन्ति मुनि सुत। जे सुख एकांत गमन करीण देह कले शून्य। पुत्रर स्नेह मने धरी व्यास डाकन्ति उच्च करी। पितार स्नेह रक्षा अर्थे उत्तर देले वृक्ष पथे। ताहांकु मोर नमस्कार जे हृद सर्व प्राणींकर। जीवर परित्राण अर्थे करुणा बही जेहु चित्ते। अखिल वेदर जे सार जे अनुभव आपणार। कहिले पुराणर सार ताहांकु मोर नमस्कार। बाणी नर जे नारायण जे ग्रंथ संसार तारण। उदित कले ए संसारे नमई ताहांक पयरे। एमंते नमस्कार करी कहन्ति मने मोद भरी। शुण सकल मुनि जन साधुए तुम्भर वचन। परम मंगल ए बाणी जीवनिष्ठारे जाहा शुणी। परम धर्म ए जगते कृष्ण भक्ति जेउ मते। फलर आशा जही नाही विघ्न पशिब अबा काहीं। जे भक्ति बळे ए संसार नुहई पुण ए जीवर। भक्ति कले ज्ञान होए जीवन पड़े माया मोहे। कृष्ण चरित शुणी जेबे भक्ति न जन्मे मूढ़ भावे। केवल श्रम ताहांकर काहू तरीब तम घोर। अर्थ संचंती जेते नर केवल दुख ताहांकर। अर्थे न पाई धर्म मोक्ष से काम लोभटी प्रत्यक्ष। इंद्रिय अर्थे प्रिय जेते लोभे भ्रमर काम अर्थे। जावत जीवन धरई काम लोभरे सुख काहीं। जीवर तत्व जानिबारे के ज्ञानी अछि ए संसारे। तत्व विचारी ज्ञानी जेते ज्ञान कहन्ति ए जगते। केहू कहन्ति ए ब्रह्म तत्व के अबा बोले परमार्थ। केहू बोलन्ति भगवान निर्मल रस गोप्य ज्ञान। से बोले श्रद्धा जे करन्ति ज्ञान वैराग्य आचरन्ति। करन्ति विष्णुरे भक्ति आत्मारे आत्मा को देखन्ति। हरि चरणे भक्ति जात अज्ञाने न जाने जगत। एणु ए अखिल जगते अछन्ति वर्णाश्रमी जेते। स्वभाव धर्म आचरणे भक्ति उपुजे नारायणे। तेणु संतोष कृष्ण होई प्राणी की चौवर्ग देई। एघेनी होई एक मन भावे तो शिव भगवान। श्री कृष्ण जन्म कर्म जेते नित्य शुणिब कर्ण पथे। निर्मल करी दृढ़ मन निरते करिब कीर्तन। ध्याने चिंतिब कृष्ण रूपे पूजा करिब सूक्ष्म कल्पे। ए भावे भक्ति जोग बढ़े कर्म बंधन ग्रंथि छिड़े। एणु जगते ज्ञानी जेते कृष्ण न भजिबे केवंते। कृष्ण कथारे रति जार से प्राणी भव मध्ये सार। हरि चरणे जार श्रद्धा ताकू न लागे भव बाधा। से पुण्य साधु संग मिले पुण्य तीर्थ को आश्रय कले। भकत संगे जेबे मिसे तेबे से हरि रसे रसे। कृष्णर कथा जे शुणन्ति
ବଦନେ ମହିମା ଗୁଣନ୍ତି। ତାହାଙ୍କ ହୃଦୟ ହରି ବସେ ସକଳ କଳ୍ମଷ ବିନାଶେ। ସେ ପୁଣ୍ୟ ଶ୍ରବଣ କୀର୍ତ୍ତନ ବେଦେ କହନ୍ତି ମୁନିଜନ। ସାଧୁଜନଙ୍କ ମିତ୍ର ହରି ଏଣୁ ଭକତକୁ ଆବୋରି। ହେଳେ ତାରଇ ଭବ ସିନ୍ଧୁ ଯେଣୁ ଭକତ ଜନ ବନ୍ଧୁ। ଭକତ ଜନ ସେବା ଫଳେ ଦହନ ହୁଅନ୍ତି ଅମଙ୍ଗଳେ। ତେଣୁ ସେ ଗୋବିନ୍ଦ ବିଷये ଭକ୍ତି ଉପୁଜେ ନର ଦେହେ। ସ୍ୱଭାବେ ରଜତମ ଦୁଇ କାମାଦି ଯେତେ ରିପୁ ଥାଇ। ଚିତ୍ତୁ ବାହାର ହୋଇ ଯାନ୍ତି ସାତ୍ୱିକ ଗୁଣ ଆବରନ୍ତି। ଏହି ପ୍ରକାରେ ଯେବେ ମନ ହୋଇବ ନିର୍ମଳ ପ୍ରସନ୍ନ। ତେବେ ସେ ଭକ୍ତି ଯୋଗ ବଳେ କୃଷ୍ଣ ଭକତ ସଙ୍ଗ ମେଳେ। ନିର୍ମଳ ଜ୍ଞାନ ପ୍ରକାଶଇ ଜନ୍ମ ମରଣ ଆଉ କାହିଁ। ଅଶେଷ କର୍ମ ଗଣ୍ଠି ଛନ୍ଦ ଏଣେ ଛିଡ଼ଇ ସର୍ବଦ୍ୱନ୍ଦ। ସର୍ବ ସଂଶୟ ତୁଲେ କର୍ମ ତୁଟଇ ବିଶ୍ୱ ମାୟା ଭ୍ରମ। ଆତ୍ମାରେ ଆତ୍ମାକୁ ଦେଖନ୍ତି ଜନ୍ମ ମରଣେ ନାହିଁ ଭ୍ରାନ୍ତି। ଏଣୁ ପଣ୍ଡିତ ଜନ ଯେତେ ଆନନ୍ଦେ ଭକ୍ତି ଯୋଗ ମତେ। ହରି ବିଷୟ ଦୃଢ଼ ଚିତ୍ତେ ନିତ୍ୟେ ଭଜନ୍ତି ଆତ୍ମା ହିତେ। ବିଷ୍ଣୁର ମାୟାରୁ ସମ୍ଭୂତ ଆଦି ପ୍ରକୃତି ଜନମାତ। ଯେ ସତ୍ୱ ରଜ ତମ ଗୁଣ ସୃଷ୍ଟି ପାଳନ ସଂହାରଣ। ଅନାଦି ପରମ ପୁରୁଷ ଏ ତିନି ଗୁଣେ ସେ ପ୍ରକାଶ। ସୃଷ୍ଟି ଉଦୟେ ବ୍ରହ୍ମା ହୋଇ ପାଳନେ ବିଷ୍ଣୁ ସେ ବୋଲାଇ। ସଂହାର କାଳେ ରୁଦ୍ର ରୂପେ ସୁଖେ ବିହରେ ମୋହ କଳ୍ପେ। ସେ ଶୁଦ୍ଧ ସତ୍ୱ ବିଷ୍ଣୁ ଦେହେ ଜନ୍ତୁଙ୍କ ଶ୍ରେୟ ଗୁଣ ବହେ। କାଷ୍ଠ ସଂଯୋଗେ ଧୂମ ଜାତ ଧୂମରୁ ଅନଳ ସମ୍ଭୂତ। ତୃତୀୟ ଅଙ୍ଗାର ପ୍ରମାଣ ତମସ ରଜ ସତ୍ୱ ଗୁଣ। ଏଭାବେ ବ୍ରହ୍ମ ପରିମାଣି ଭବସାଗର ତରେ ପ୍ରାଣୀ। ନିର୍ମଳ ଚେତା ମୁନି ଯେତେ ବିଚାର କରି ଆତ୍ମହିତେ। ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ସତ୍ୱ ଗୁଣେ ଜାଣି ଭଜିଲେ ମୋକ୍ଷ ପରିମାଣି। ତାମସ ରଜ ଗୁଣେ ଯେତେ ଯେ ଭୂତପତି ଏ ଜଗତେ। ସ୍ୱଭାବେ ଘୋର ଭୟଙ୍କର ଏଣୁ ନ ଭଜେ ସାଧୁ ନର। ଅହିଂସା ଶାନ୍ତି ଗୁଣେ ଥାନ୍ତି ହରି ଚରିତ ଚିତ୍ତେ ଚିନ୍ତି। ଧନ ସମ୍ପଦେ ଯାର ଇଚ୍ଛା ସେ କରେ ଭୂତ ପ୍ରେତ ଦୀକ୍ଷା। ସଂସାରେ ବେଦ ଯଜ୍ଞ ଯେତେ ଯୋଗ ସାଧନ କ୍ରିୟା ମତେ। ପରମ ଜ୍ଞାନ ତପ ଆଦି କଠୋର ଯେତେ ଧର୍ମ ସାଧି। ଏ ସର୍ବଗତି ନାରାୟଣ ଏବେ ହୋ ମୁନି ଗଣେ ଶୁଣ। ଏ ସର୍ବ ବିଧି ଧର୍ମ ଯେତେ କରିବ ବିଷ୍ଣୁ ପ୍ରୀତି ଅର୍ଥେ। ଏ ତିନି ଗୁଣେ ନାରାୟଣ ସୃଷ୍ଟି ପାଳନ ସଂହାରଣ। ଏମନ୍ତେ ବିଶ୍ୱରୂପ ଧରେ ମାୟା ସଂସାରେ ସେ ବିହରେ। ସ୍ୱଭାବେ ନିର୍ଗୁଣ ମୁରାରି ଖେଳଇ ତ୍ରିଗୁଣ ଆବୋରି। ସକଳ ଜୀବ ମଧ୍ୟେ ଥାଇ ଅଜ୍ଞାନେ ଜୀବ ନ ଜାଣଇ। ଅଶେଷ ମହିମା ଯେ ଧରେ କିବା ଉପମା ଦେବା ତାରେ। ସେ ହରି ଚରଣ ପଙ୍କଜ ସୁଜନ ଜନ ନିତ୍ୟେ ଭଜ। କହଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ଗୀତ ପ୍ରବନ୍ଧେ ଭାଗବତ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ परमहंस्यां संहितायां प्रथमस्कन्धे नैमिषोपाख्याने द्वितीयोऽध्यायः।